नमस्ते। भैया हो, आज पूरा बिहार, पूरा भारत, पूरा हिंदुस्तान, पूरा देश कोरोना की चपेट में बाटे। हम सोचत तानी कि ये संगीत के माध्यम से रउआ लोग के कुछ आपन सुझाव दे दिया जाओ, जहाँ तक हो सके अपन सुरक्षा करी, कैसे कि सुरक्षा ही बचाव के उपाय बाटे। बिना काम के ना घूमी हा गहुआ बाजार में, हाँ बिना काम के ना घूमी हा गहुआ जवार में। कोरोना के कहर फैलल सारा संसार में, कोरोना के कहर फैलल सारा संसार में, कोरोना के कहर। एगो गलती कैलस चीन, ओकर सजा पूरी दुनिया भोगता। बेहतर होई कोई अगर मिलबो करे आपन, ओकरा से गले ना मिली ना हाथ मिलाई। ध्यान देवे के बाद सुरक्षित रही, घर पर रही। चीन के नदानी पूरा दुनिया बेहाल बा, कवनो इलाज नइखे बड़ा का सवाल बा। हाँ, चीनी के नदानी पूरा दुनिया बेहाल बा, कवनो इलाज नइखे बड़ा का सवाल बा। मिलई हो न हाथ गले, लगी हो न प्यार में, कोरोना के कहर फैलल सारा संसार में, कोरोना के कहर फैलल सारा संसार में, कोरोना के कहर। सर्दी बुखार के साथ साथ खांसी होके तो जितना जल्दी हो सके डॉक्टर से इलाज ली और अपने आप के सुरक्षित महसूस करी। काहे से कि पूरी दुनिया में लॉकडाउन की स्थिति चल रहा बा, हिंदुस्तान में भी, अपना बिहार में भी, 38 जिला सुरक्षा ही बचाव बाटे। ध्यान देवे के बाद सर्दी जुकाम होके खांसी के असर हो, डॉक्टर से दवाई लेके हो जाई निदार हो। हाँ हाँ हाँ, सर्दी जुकाम होके खांसी के असर हो, डॉक्टर से दवाई लेके हो जाई निदार हो गइल ब्लॉक जाम अपने बिहार में, कोरोना के कहर फैलल सारा संसार में, कोरोना के कहर फैलल सारा संसार में।